हेलो दोस्तों, स्वागत बा आप लोगन के हमारे YouTube चैनल भोजपुरी फैक्ट बॉक्स में। दोस्तों, आज हम बात करे वाला बाटी एक ऐसे शख्स के बारे में जे एक छोटे से गांव से निकल के पूरे सोशल मीडिया पे छा गए बाटे। साथ ही दोस्तों, ये बहुत ही कम समय में YouTube पर एक अच्छा मुकाम हासिल कर ले बाटे। आपके जानकारी खातिर बता दी कि ये बहुत गरीब परिवार से ताल्लुक रखेले और ये उत्तर प्रदेश के एक छोटे से गांव में रहेले। तो दोस्तों, अब आप लोग समझ ही गए हो खब कि हम केकरे ऊपर बात करे वाला बाटी। जी हाँ दोस्तों, हम बात करत हई विष्णुराज के बारे में। दोस्तों, विष्णुराज एक बहुत ही अच्छा इंसान बाटे जे कब्बो केहू के मदद कैले में पीछे ना हटेले। साथ ही दोस्तों, ये अपन सादगी के खातिर बहुत ही ज्यादा फेमस बाटे। आप सब लोग ये तक जानते हैं कि हमारे YouTube पे एक से बढ़कर एक धुरंधर बाटे। जौन बात विष्णुराज में बा वो शायद केहू और यूट्यूबर में ना ही बा। तब्बे तो इनके चाहे वाले के लिस्ट दिन पर दिन बढ़त जात बा। अब भैया, इतना कम समय में अगर केहू इतना फेमस होई तो लोग के तो मिर्ची लगबे करी। तब्बे तो दोस्तों, आजकल हम सब देख सकीला कि कुछ लोग विष्णुराज और मालती चौहान के पीछे हाथ धो के पड़ गई बाटे। अब हमन के ई ता ना ही पता बा कि उ लोग के का मंशा बा। शायद उ लोग के इनकर तरक्की अच्छा ना ही लगत बा। आजकल इनकर जले वाले के ई दोनों में कोनो न कोनो गलती निकाले में बहुत मजा आवेला। जैसे कि उदाहरण के तौर पर बता दे, जब विष्णुराज मालती के खाना खात एक वीडियो अपलोड कैले तब कुछ लोग ई कहत नजर अइले कि इनके खाना ना ही खाए आवला और ई गरीबी के दिखावा करेले। इनके पास सब कुछ बा लेकिन ई हमेशा रोवत गावत ही रहेले। तो दोस्तों, अब जेके ना ही पता बा हम उनके बता दी कि विष्णुराज वाकई में एक गरीब परिवार से ताल्लुक रखेले। और बात रहा इनकर गरीबी के दिखावा के, तो हम भी विष्णुराज के अच्छी तरह से जानीला और हम उनसे कई बार मिल भी चुकल बाटी। वो बिल्कुल वैसे ही बाटे जैसे वो वीडियो में नजर आवेले। ये एक गरीब व्यक्ति हमें और इनके पास कोनो अच्छा मकान ना ही बा। गांव में लोग के तब पक्का मकान हो गईल बा, पर विष्णुराज के मकान आज भी कच्चा बा, जहां बारिश के समय में इनकर परिवार रात दिन परेशानी के सामना करत रहाला। दोस्तों, एक गरीब परिवार के दर्द एक गरीब ही समझ सकेला। साथ ही आप लोगन के बता दे कि ई कोनो गरीबी के दिखावा नहीं करेले, काहे कि यह ही विष्णुराज के असली सच्चाई बा। इसलिए दोस्तों, हमन के तो सिर्फ इतना ही कह सकेला कि कोनो भी गरीब के मजाक नहीं उड़ावे चाहिए। आप सब तक जानते हैं कि YouTube पे लोगन के 1000 सब्सक्राइबर पूरा कैले में पसीना छूट जाला। पर दोस्तों, हम आप सबके बता दे कि विष्णुराज ई काम के मात्र कुछ दिन में ही कर दिखैले। जेपे विष्णुराज कहले कि ई सब लोगन के प्यार के वजह से संभव हो पाइल बा और ई तब संभव हो पाइल बा काहे कि इनकर YouTube फैमिली इनके साथ बा। विष्णुराज इहो भी कहले कि जब तक हमारे साथ हमारे YouTube परिवार बा तब तक हमके कोनो भी बात के चिंता करके जरूरत नहीं बा। हम भगवान से यह विनती करीला कि विष्णुराज और इनकर परिवार सदा ऐसे ही खुश रहें और भगवान हमेशा इनकर परिवार पर अपन छत्र छाया ऐसे ही बने हुए रखें। तो दोस्तों, अगर आप सभी के आज के ई वीडियो देखकर अच्छा लगल तो नीचे कमेंट बॉक्स में अपन भोजपुरी भाषा में ही बतावल जाई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक, शेयर और सब्सक्राइब करल मत भूलिएगा। जल्द मिलत है आप सभी के बीच एक नया रोमांचक वीडियो के साथ।